ही हाणे ॿियो पार्ट शुरू थियो आहे माए इन 17 व्लॉग जो ऐं हिनमहिल सर्गिस जूं टिकेटूं वठी छॾियूं आहिनि ऐं बसि हाणे सर्गिस ॾे वञण जो मूड आहे ऐं मूंखे ख़बर न हुई त सर्गिस में पहिरियों शुरूआति में नचणु ॾेखारींदा आहिनि न त मां वञी न वञा न कलाक ताईं न डेढ़ीअ नचणु ॾेखारियो अथऊं फिर पोइ आयो मज़ो जो जादूगर आयो सो हाणे जादूगर जो मज़ो वठो मूंखे त नॉर्मल जादू मज़ो आयो पर नॉर्मल जादू लॻो जेको थींदो रहंदो आहे हमेशह को नई शइ न ॾेखारियो बाक़ी इहो टेंडो जेको नंढिड़ो आहे इहो मज़ो वॾो पियो करे सो हाणे मां इहो तव्हां सॼो जादू ॾिसो ऐं मां म्यूज़िक खणा ॾिसो म्यूज़िक जो मज़ो वठो ऐं मां तव्हांखे डिस्टर्ब नथो करणु चाहियां ईअं ई मज़ो वठो म्यूज़िक खणा थो जीअं कॉपीराइट न लॻे छो त हिननि गाना हलाया हुया मां म्यूज़िक खणांसि थो पोइ वरी पोइ मिलूं था थर्ड ब्लॉग में I don't have to plan it, I can go change my fate, you won't understand it. All alone, that's okay, people I can't stand them. They don't want me to change, keep me where I'm standing. And I don't wanna be where I am, and I want something more, take a chance. It could be possibly my last dance, my last dance. And I don't wanna let myself down, myself
अल्लाह करे तव्हांखे मज़ो आयो हुजे। अगरि मज़ो आयो आहे त लाइक कजो, शेयर कजो ऐं सब्सक्राइब ज़रूरु कजो। ऐं हाणे जेको पार्ट थियण वारो आहे सो हिन अते जो पार्ट थियण वारो आहे। इहो जेको सरिया चिबा कंदा आहिनि असांजे जिस्म सां, ऐं इन में बि ॾिसो इहो मज़ो थींदो। त तंहिं महिल कंहिं छोकिरे खे थो घुराए, छोकिरो अची वियो आहे, हिनखे चवंदो पहिरियों त वेह त मां तुम्हारे सां चिबो थियां, तुम्हारे मुंडीअ सां चिबो कयां। सो हिन में वरी एॾी अधे में ताक़त न आहे, हीअ झलींदुसि पहिरियों त मां न। सो हिन खे ॾींदो त तव्हां वठो ऐं मुआरे कंध तां चिबी कयो। सो हाणे ॾिसिजो हिन अधे झलियुसि, हाणे मां पाण कंदो। सो हाणे मां बि इन में बि गाना ई लॻल आहिनि, सो म्यूज़िक हणां थो। ऐं वीडियो पसंदि अचेव थो त लाइक कजो, शेयर कजो ऐं सब्सक्राइब लाज़मी कजो। ऐं सो चङो म्यूज़िक हणांसि थो। I grew up in a place where they told you what to chase, told you how to run the race, every move was on the page. But I didn't like their way, had to fight and misbehave, had to find a way to change, had to leave to find my way. Caught up in a daydream, I beat my mind up there almost daily. It's how I pass time, no opinions safely. It's how I understand what I want in this place, see. Cause everybody wanna tell you bad things, what could go wrong, what fame brings. But success is a finicky thing, and if you ain't sure, no, it'll never be. I don't wanna let myself down, myself down. I don't wanna let myself down, myself down. Run away, I don't have to plan it. I can go, change my fate, you won't understand it. All alone, that's okay. People I can't stand, man, they don't want me to change. Keep me